गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। सेवालाल महाराज की, संत ईश्वर सिंह भगवान की, जगदंबा देवी की, मोहन महाराज की, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्न कुरु मे देवा, सर्वकार्येषु सर्वदा। देखो, गोर समाजेरो, गोर समाजेरो दैवत सेवा भाया। जेना आपण हाक मारा, कारण की सेवा भायार नाम लेवे शिवाय कुणसी गाडी आंग धकेनी। कारण केम आवच, सात समुद्रेरे पर मल्याण छेनी। अन गोर माटीन सेवा करताणी आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल। विजय श्रीराम राठोड, ई हमारे बियार छोरा, मार भतीजो, एनुम सामुती 51 रुपया सप्रेम भेट आई छ। धन्य केणु विजय राठोडेना, भजने पर लगा मेलो छ ध्यान। ओरो नाम गाऊं रे भजन। ओरो नाम गाऊं रे। हा, नेनू सामुती 51 रुपया आयच, धन्यवाद, धन्यवाद। छायाबाई विठ्ठल राठोड, जेतखेडा, नेनू सामुती भजन सामळताणी मारी बाईन भजन आसो लागरोच करताणी 101 रुपया सप्रेम भेट दिनी छ। धन्यवाद बाई, धन्यवाद। विष्णू श्यामा चव्हाण, येनू सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। मारो भाई कल्याण सुखलाल राठोड, येनू सामुती, साळो छ पण आंगाडी मारो भाई छ। साळो तो पचेर छ, पण हमारो भाईरो नातो जुनो छ, मार मामा छिचार छ वो, ओर बाद हम बाई करन लेगे जाएं। ओनू सामुती 51 रुपया बहुमान आय छ, धन्यवाद, धन्यवाद। सावंत सिटीवाळे सामुती 21 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। साऊंड सिस्टीम वाळा सुनील। सुनील भाऊ चव्हाण। ए आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी सेवा। देखो, अब आपण सेवा भाया आपणो कुलदैवत। येनून आपण हाक मारे। अब गणदेवता, 33 कोटी देवेरो मालक छी तू। हा, तू लाज बचायवाळो छी, करताणी तोन हाक मारा छा हम। तोन हो, पेली विनती तोन गजानन, पेली विनती तोन हो। आजूबाजूती देवी देवता, अद्भुत मूरत तुम्हारी हो। अरे जो बंदा तोन ध्यान लगावा, तोरो कारज सारो हो। अरे साई कथाच 18 पुराणमा, हरि तारो। अरे दादाई नरसिंह करुणाकर, चरणेम शीस नवायो हो। हो, देखो, आपण आबा गणपतीन हाक मारे, गणराया, आजो आणि हमारी तू लाज बचाजो। सुभाष सुरा राठोड, हे तांडेरो नायक, येनू सामुती 21 रुपया सप्रेम भेट आय छ, धन्यवाद महाराज। करताणी आपण काई कराचा? ईश्वरसिंग महाराजेरो जे धाम बणाय छ, अंबरगड, वोत मोठी मोठी महिमा तयार वेगी छ। करताणी काई केरे छ? जाओ, जाओ, नर नारी जाओ रे। प्रेम भरोसा करा। ओरे माही जान बुडी मारा। दारू बोटीरो पाप फेकाओ रे। अंबर गडेरी चढो पायरी। शोभा देखो जान मंदिरेरी। बेला फूल बापून चढाओ रे। आ जाओ, जाओ नर नारी। बापूरो लेला जान बेटा। जन्मा जन्मेरो पाप रे कटा। मुरली वाळे चरणेमा जाओ रे। जाओ, जाओ नर नारी। हो, देखो भा, जगे माई तो सेज लोक जन्मेन आमेले छ। हा। अन जे जन्मेन आमेले छ। जे जन्मेन आमेले छ, ओनू तो शेवटी मरण छ। हा। ये जगे माई परमानंट करन कोईच कोनी आमेले छ। करताणी एक चुटकोसो भजन छ। एक छोटोसो भजन छ, म बोलू छू। सांभळ महाराज। हा। एक बा, ये जगे माई परमानंट करन कोईच कोनी आमेले छ। हा। करताणी एक भजन बोलू छू। हो। कोई छेनी परमानंट जगेमा। हा, कोई छेनी परमानंट। ए, कोई छेनी दुनिया माया पाणी भूल दो। प्रभु आंगी मित जगेमा कोई छेनी। हो, देखो, जनार्दन नजम, येनूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आया छ, धन्यवाद नजम साहेब। हा। यमुनाबाई बाबूलाल चव्हाण, येनूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आया छ, धन्यवाद बाई, धन्यवाद। हाई भजन म आजच दिठो छू। हा। आणि बोले ट्राय करो छू। हा। आणि म काई मोटो भजन करी छेनी, कोई चुको तो वात तमारो छू, माफ करो। हा। ये मारो भाई अंबादास सुखलाल राठोड, मारो नानक्यापणेरो दोस्त, हा। मंडळी बरोबर शिकमेले छा हम। हा। आणि 10 वर्ष बरोबर एकच गोदडी सोमेले छा। हा। आणि शिकताणी जे जो प्रपंच करताणी भजन लागे छा। देखो नी, आप तम कसे ते ना, ऊ देख, ऊ कसो दखारो छो। कसो काई छे छा, हा। वोनू सामुती 51 रुपया आवगो छ। अरे वा। ए, हा, जगे माई कोई छेनी परमानंट। कोई छेनी परमानंट। ये जगे भूतले पर जे जे जन्मेन आये छ, तेने एकदम जाणू छ। कर कर सिनगर फरो जगेती। तू तू अपडेट। एक दन मसळ खाई माझा। हा, होत छेनी रेस्टॉरंट जगेमा। हा, कोई छेनी। आणि रिची तू अपडेट, इन गिन करतानी, पॅन्ट घालतानी, मोटो झगला घालतानी, हा। नेहरू शर्ट घालतानी, हा, हा। अपडेट रेची। पण मसाळ खाईम तो एक जाणूच, ई भूल मत तू करतानी केरोच। हा। आणि मसाळ खाईम जायेर बाद वो तो काई मोठी five star hotel छेई चा, हा। वो काई मोटो रेस्टॉरंट छेई चा, वो तो शेवटी मसाळ खाईच। हा। आणि वो तो आपण सेन जाणूच। हा। करतानी केगेच भजने माई, हा। तो कोई छेई चा जगे माई परमानंट। हो। सेन एक दन जाणूच। हा। ये तम भान रखाडो, हो। देवे पर विश्वास रखाडो, देवेन भजो। हा। बाई मनक्या सेवेन मार विनंती छ, हा। कि बाल बच्चान शिकाओ। बरोबर। घरे माही बाल बच्चान शिकाय तो पिढी आंगेर आछी बनच। हा, हा। मार याडी बाप खूप श्रीमंत, गरीब र। हा। श्रीमंत न र। हा। परंतु हमने शिकाय, हा। शिकातानी नोकरीन लगाय। हा। म पोलीस खाते माई 1983 म लागगो। हो। आणि 2022 माई म पोलीस इन्स्पेक्टर करतानी, ये जगे माई मोटो नाम करतानी, हा। मन राष्ट्रपतीरो पुरस्कार छ। शाबास। मन पोलीस पुरस्कार छ, हा। राष्ट्रपती पुरस्कार छ, हा। भरपूर असे मोठे मोठे खून खुनेचे प्रयत्न, जबरी चोरी, दरोडा, बलात्कार, असे मोठे मोठे गुन्हा म ओपन किदो, कारण गोरमाटीरो छोरा छू करतानी। हा, हा। आणि याडी बापेर पुण्याईती म शिको, हा। करतानी म तमेन सेन केरो छू, नानक्या मोठेन। तम शिके, तमार छिचापरून शिकाय। वा, म शिको, उजे मार छिचापर ध्यान दिनो। हा। तो मार छिचापर दोई डॉक्टर छ, मार दोई बोडी डॉक्टर छ। शाबास। मार छोरा MBBS, MD, MS छ। हा। दुसरो बी बोडी बी MD medicine छ। हा। मोठे मोठे शिक्षण शिकतानी मार दी दवाखाना छ औरंगाबाद। शाबास। मोटो मोटो स्पेशलिस्ट मार छोरा। हा। मार छोरा जगे माहीरो टॉप 10 माईती शिको आणि पहिले 10 मा आवेरो छ भारतेर माई। हा। आणि ऊ जगे माईती ही हाडका बदल नाकच, आतेर हाई बदल नाकच, हा। वाटी बदल नाकच। देख रे, हाडका बदल नाकच, चल पटपट आवारा। कोई जेनी परमान। करतानी केतो केतो वात रेगी छ। हा। ईश्वर सिंग महाराजेरो सेवा करेन मन स्वतः न मार आई वडले सोबत मन सेवा करेन मळो। हा। जेन बापूजी हमनेन केगो तो, हा। तो बेटा, ई मार्ग सेती भारी छ। बरोबर। ई मार्ग तम छोडजो मत। हा। आणि करतानी म शेवटी ये मार्गेन म्हणजे भजन कीर्तनेन, ये मार जमाई छ माणिक राठोड, हा, हा। मामा छोरा, हा। ये रमेश राठोड, हा। आणि दिसते मार मंडळी। सारी ये, हा। आणि दामू महाराजेन तो मालमच छ मना, पोलीस खाते म तो 1988 माई, हा। जना हमार खूप दोस्तानो र। हा। देखो, वेळेरो बंधन छ 20 मिनिटाचं, पण अब संतोष बबन राठोड येर समुती 21 रुपया। जवाहरलाल राठोड। जवाहरलाल चव्हाण येनूर समुती 21 रुपया। धन्यवाद भिया। हा। जी मारो नानक्यापणेरो दोस्त। हा। आणि आपण भजन करी आणि ओर लालान म भजन कर करन के लागो, पण म भजन बोलायला लागलो छू। हा। का उनूर समुती 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद महाराज। दोस्तरे नाम का हरिभक्त पारायण दामू महाराज। अब ई जे छनी कोई छनी परमाण हे मोटो भजन छ। हा। अब ई काय म पूर्ण टाइम कोनी घालतो। मत घाल। दुसरो भजन बोलू छू। बदला। अरे, बळकट पकडो भाव रे घर भेटू। अरे बळकट पकडो भाव घर भेटू आव देव हो। को छ, क जरा तम बळकट पकड़ो, देवे पर श्रद्धा रखाड़ो, तो देव तमारे घर बेठू आयेवाळो छ। हा। करताणी। हा। देह काळेरो धन कुबेरेरो। देह काळेरो धन कुबेरेरो। लंकारो रावण कीदो मनमानी। वात सांभळतो तो वेती कोनी हानी। विभीषण समान केरो। काई केगे छ? रमेश महाराज, देह काळेरो, धन कुबेरेरो। आता काई छेनी तारो र मारो मनक्या, जीवडा चार दनेरो। हा, लांबीले थांबतो। काई चार दनेरो जीवडा छ। करताणी, करताणी तमने म केरो छू। हा। क देखो भा, लंकारो रावण, ई सदा मानो कोनी आणि स्वतःरो मनमानी चलायो। हा। ऊ जर वात सांभळ जातो, हा। सीतान चोरन न ले जातो। हा। करताणी विभीषण समजान केनो, हा। तरी कोनी कोनी सांभळो। हा। करताणी काई कछ? हा। दुर्योधन विभीषण कीदे मनमानी। वात समजे ते वेगी कोनी हानी। वेर सणगो बाई भाई ओ। पण शेवटी एक भजन बोलू छू, छोटोसो। हा। आणि मार कार्यक्रम संपावू छू। शाबास। कत तोन देखू मुरहारी। हा।